ए हो महावीर जी। हाँ। जात के हरिडोम ऊ अपना घर में ही धर्मराज बाबा के ऊ बिलमाय के रखने है। जात के हरिडोम और कौन रखने है। आयो महावीर जी, आय बहुत धर्मात्मा, बहुत दानी पुनि हरि डोम है। बाबा। हाँ बाबू। जतेक जतेक बाबू भैया गेलिए खाय ला, माँ बहन सब खा के घर में चलि जाब, एते आबियो। जकरा नींद लागे हेतै। हाँ, तो हो एते एते ई गलत बात छियै। हमरा आर के जमा करे छियै आ घर भैया खिला खिला भगबै छै। बाबा। हाँ। तू नहीं मानबा, ओहि डोमा कना जेबे करबह। हाँ बाबू, आ तो हमरा रास्ता बता दा बाबू। जय दिन गुरबा तोहर जरूर मेहमान है बाबू। अगर नहीं मानबा बाबा, हाँ। एक बात सुन ले। हाँ, बोला बाबू। ओने से घुरबा तऽ हमरा कना रहब ने? जरूर आबे बाबू। बाबा, खाली छाली देब खाय ला, छाली। ठीक छे बाबू। ए हो बाबा। हाँ। गाम के बगल में हरिया डोम के घर छै। आहा। बाबा, नमूना बता दै छियै तब ने जेबह, नहीं तऽ हराइए ने जेबह। हाँ बाबू। गाम के बगल में हरिया के घर छै। आहा। मांझे द्वार पर अशोका के गाछ छै। जय हो, जय हो। अलगे से देखबा, ओहि अशोका गाछ में डल्ला दौरी टांगल है तऽ आहा। आ द्वार के बगल में भात भात खोए के खोआर छै, जकरा बाबा सुगरी कहै छै। जय हो, जय हो। द्वार के बगल में सुगरी के खोहारी छै। आहा। एगो बात जाने छौ? हाँ, बोला बाबू। हरिया तऽ जात के डोम छियै। हाँ। आ अङ्गना में धर्मराज बाबा के सेबै छै। आहा। ए हो बाबा। हाँ। ओकर गहबर कते बढ़िया लोक छै, लागै छै साक्षात भगवान बसल छै ओकरा गहबर में। जय हो, जय हो। बाबा। हाँ बाबू। नमूना तऽ बता देलियऽ। हाँ, बता दिलो। आ ओने से घुरबा तऽ जरूर छियै। जरूर हेबे मेहमान बाबू। बाबा हे हो, ये हे हो। ए महात्मा बाबा या हो रसता हो। ये हो जईता हो महात्मा बाबा। ये हो जईता पटनापुर हरिया के दुआ। ए, प्रणाम बाबा। खुश रहे बाबू। बाबा, बढ़िया से आशीर्वाद दलह ने? हाँ बाबू। बाबा, तोरे आर के कृपा से चले फिरे छियै। ठीक छे बाबू। चल जेबह ने? हाँ, चल जेबै। और कुछ दूर जाए बा? ना ना बाबू, अब चल जेबै। हमर गाड़ी कर रहल छै। ठीक छे बाबू, जा बाबू। सब भागल। बाबू सब भागल चलल। याद चला लो ये पाटना आब पूरा ये। जी। हाँ गुरु बाबा। हे हो महावीर जी, बाबू गाय के ढोरा के बतैल कि हरि सेवक के द्वार पर अशोका वृक्ष के गाछ है और माझे द्वार पर सुगरी के खुआरी है और कोन और देख लह छिलन मोठन कोनिया सूप से लटका लिया। यह छियै हरि सेवक के द्वार। महावीर जी। हाँ गुरु बाबा। देखा हरि सेवक घर पे है कि नहीं है। हो गुरु बाबा। आहा। ठीक है महावीर जी, आवाज लगा कर देखा घर पे है हरि सेवक किया कि नहीं है। गुरु बाबा। हाँ। आपने आसन मार के बैठ जाइयो। ठीक है महावीर जी। ए हो हरि जनमान के नाम लाके पुकार करिए, आवे छै कि नहीं? धारा छाला धारा छाला हरिया हो जजमान छाला अह दुलारा हो हा पानु दुआरा ना होना। आहो घर छाला छाला हनुमान। बजरंगी जय मय हो पटना पूर ले। एहो चाला चाला हनुमान, एहो चाला चाला हनुमान, बाबन वीर जइबै पटना पूरा हो नगा। आ हे हो भगती के रसिलवा, हे हो भगती के रसिलवा, बाबा वीर छालै दुलरुआ कालिए हो। ए हे हे हो भगती के हो रसिलवा, ए हो भगती के हो रसिलवा, पवन वीर छियै त दुनिया सनातन हे। हे महावीर जी। आयो। चलो महावीर जी, आ पटनापुर हरि जजमान के जायच लेने छे कि दचना में ठहरे या कि नहीं ठहरे। सरकार चलियो। अब हो चलो, आ चलो। हाय हालू माने पवन वीर हो। हे हो चला, हे हो बा। महावीर जी, हे हो महावीर जी। हाँ गुरु बाबा। आज देखा पटना के सीमान पर पहुंच गेल छियै महावीर जी। महावीर जी। हाँ गुरु बाबा। हे हो महावीर जी, आन दिना पटनापुर जारी है, एके गो बात रहे। आय महावीर जी, पटना के सीमान पर महावीर जी दूगो बात फूट गेलैया, कोन रास्ता पटनापुर जेतै? महावीर जी, ए महावीर जी। हाँ गुरु बाबा। ई पता नहीं छै कि कोन रास्ता पटनापुर जेतै। हे हो महावीर जी। हाँ गुरु बाबा। आय पटना के सीमान पर ई घना घोर जंगल देख रहल छियै। आय घना घोर जंगल में एक घाटी के आवाज सुनै छियै। हे हो महावीर जी, देख लो महावीर जी, देख लो, गाय सिलार मार रहल छै। एहिमे कोई न कोई जरूर। आहा, महावीर जी। आयो। कोई न कोई जरूर में गाय के ढोरा है। चलो चलो, ए बाबू, गाय के ढोरा के पूछ लेना छे कि पटनापुर कोन रास्ता जेते, हमरा तू रास्ता बता दे बाबू। चलो महावीर जी। चलियो। आहो तौरा ले हाय चाला दे हो। हालू मने पवन वीर हो, एहो चाला, एहो। एहो चुमिए हर के देखलिए पवन वीर हो, एहो जीव गेलिए का हर के। महावीर जी। हाँ, ए गुरु बाबा। महावीर जी, देख लो हो बाबू, गाय के ढोराय के गाय के बटोरने जा रहल ये। हे हो महावीर जी, बाबू गाय के ढोराय बटोरने जा रहल ये और नजर बाबू के और ये अपने यार पैया। हे हो अंगनी के राई सारा से, हे हो अंगनी के राई सारा से, बाबा नबीर बना दिए गाय के डोरा के हो। प्रणाम बाबू। खुश रह बाबू। प्रणाम बुआ। की की बात रहिए जे बोललिए रहे? हे हो बाबू गाय के ढोराए। बोलियो बाबा। तोरा हम बोललिया ये लेके बाबू कि हमरा पटनापुर जाना छै। अच्छा। और यान दिना पटनापुर जा रही है, एके गो बात रहे पटनापुर के। आहा। आय बाबू गाय के ढोराए, पटना के सीमान पर दूगो बाट फूट गेलिए। कोन रास्ता पटनापुर जेते बाबू, हमरा तू बता दे। बाबा, एक बात बताबा, पटनापुर त जेब हाँ। आ केकरा कन जेब से तू हमरा पहले बतेबह तब ने तोरा बता देबह कोन रास्ता पटनापुर जेतै। ठीक छै बाबू, हम तोरा बता दै छियै। ए हो बाबू गाय के ढोरा, पटनापुर में जात के हरी डोम जजमान लागैया। हरी डोम? हाँ बाबू। बाबा, तोरा तऽ देखै छियह, गला में माला देखै छियह, बड़का बड़का दाढ़ी, बड़का बड़का जटा। आ उ हरिया जात के डोम छियै, जकरा छुपने से सकल शरीर छुआवल जाइ छै, तकर बाबा तू नाम लै छहो। हे बाबू गाय के ढोरा। बाबा, बोलियो। हे हो बाबू गाय के ढोरा, और भक्ति में जय धर्मराज बाबा के श्रद्धा दिल से पूजा करते, चाहे वो कोनो नीच जात किया न रहे। बाबा, एगो बात कहिया? हाँ बाबू। छोड़ि दह ने, चल न हमरे कना रहि जइयो, दही चूड़ा भोजन देबह। हे हो बाबू गाय के ढोरा, आए हम तोहर मेहमान नहीं है बा। बाबा, तू तऽ सकल सूरत से लागै छ गखुल के भगवान रे। बाबा, चल ने, शंकर लड्डू मिठा और दही चूड़ा भोजन करबह। चूड़ा दही नहीं, दही चूड़ा भोजन करबह। ए हो बाबू गाय के ढोरा, आय हमरा हरिये कोन जेना छै, हरिये के मेहमान है नै छै। जाय दिन बाबू पटनापुर से घुरबा, ओ दिन जरूर तोहर मेहमान है बाबू। बाबा, बाबा, तू नहीं मानबह, ओहि डोमा कना जेबे करबह? हाँ बाबू, लेकिन हमरा रास्ता बता दे। एक तऽ बाबा जानै छ, गाम से बेराले ने रहै छै ऊ। किया तऽ डोम छै तऽ गाम से बेराले रहै छै। हाँ बाबू। बाबा, हमरा तऽ मोन नहि भाबै छै जे तू ओकरा केना जाय। बाबा, हे हो। सुगरी एने हगै छै, ओने हगै छै। बाबा, नाक नहि दै छै, केना जेबह? आहा। महावीर जी, देख।